से बोल। भगत प्रिया राम चंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। ध्यान मूलम गुरुमूरत शक्ति रामा। पूजा मूलम गुरु पदम हो रामा। मंत्र मूलम गुरुवाक्यम रामा। मोक्ष मूलम गुरु कृपा हो रामा। जनम देवैया मोरी दाई के रामा। मोर दंडा शरण प्रणाम हे रामा। ज्ञान देवैया गुरुदेव के रामा। मोर बारंबार प्रणाम हे राम। कपि के बचन सप्रेम सुनि हो राम। उपजा मन विश्वास हो राम। जाना मन क्रम बचन यह हो राम। कृपा सिंधु कर दास हो राम। बोले सच्चिदानंद भगवान की जय। बोले बजरंग बली की जय। हर हर महादेव। धन्य है ये पावन ग्राम पाररास के पुण्य माटी ला, जहां भगवान के मोक्षदायिनी पतित पावनी अमृतमयी कथा के आयोजन होय हे और जेमे हमर जइसे लइका मन ला भी जीवन धन्य करे के आप सुंदर सौभाग्य प्रदान करे हो, एकर बर ए गांव के हमर जम्मो दाई, दीदी, भाई, बहिनी, लइका, सियान और बुढ़वा जवान, आप सबके पावन श्री चरण में श्री जय बजरंग मानस परिवार सिंचुआ, जिला धमतरी के अबोध लइका मन के डहर ले दंडवत प्रणाम आप स्वीकार करो। ब्रह्म सिंहासन में विराजमान परम आदरणीय श्री ब्रह्मा विष्णु महेश के सदृश बैठे आदरणीय निर्णायक गुरुदेव जी मन के पौरी में सादर प्रणाम। मानस रथ के संवाहक परम विवेकी मृदुभाषी ऊर्जावान युवा वर्ग के प्रेरणा स्रोत हमर संचालक गुरुदेव जी के पौरी में बजरंग मानस परिवार सिंचुआ के जम्मो लइका मन के डहर ले हृदय से कोटिशः दंडवत प्रणाम आप सादर स्वीकार। काबर यहाँ भौतिकता के चकाचौंध में आज आदमी करा समय नहीं है भैया। हैं? चूंकि आज के जमाना कंपटीशन के जमाना हे, आज के समय भागम भाग के समय हे दाई हो, आदमी कर थोड़ा भी समय नहीं, नित्य देख ले। दुनिया बनाने वाला भगवान 12 घंटा के दिन और 12 घंटा के रात बनाए। कोन? दुनिया बनाने वाला। पर आज आदमी कर इतना काम, इतना बूता हे, वो 12 घंटा घलो नी पूराथे, इतना व्यस्तता। पर धन्य हे ये पार रास के पुण्य धरती ला, जहां यहाँ के संत मन अपन जीवन के बहुमूल्य 2 दिन के समय ला और सांसारिक काम में नहीं जोड़ करके सीधा सीधा भगवान राम में जोड़ दे हो, जेकर कारण हमू मन ला जीवन धन्य करे के सौभाग्य प्राप्त होहे। एकर बर एक घाव अउ आप सबके पावन श्री चरण में सादर दंडवत प्रणाम। काबर संत मन ला पूछिस हे दाई हो, बालोद जिला में बालोद के समीप पार रास नाम के एक सुंदर गांव हे और वो गांव में 2 दिन के राम कथा के आयोजन होहे। कस जी, ये रामायण का हरे? जेला पार रास वाला मन एक दिन ले नहीं, दो-दो दिन ले आयोजन करे हे। संत मन ला पूछिन, तब संत मन बताइन दाई हो, वेद रूपी कल्प वृक्ष के ये जो श्रीमद् रामचरित मानस हे मोर बहिनी हो, ये पक्का फर हरे। वेद रूपी कल्प वृक्ष के रामायण का ये पक्का फर। अउ एमे लबारी नहीं मारो, रामायण कथे। गावत वेद पुराण अष्ट दस, छहो शास्त्र सब ग्रंथन को रस। ए दुनिया में चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, 90 व्याकरण, 108 उपनिषद, एकर अतिरिक्त ये संसार में जतका अउ धर्म ग्रंथ हे, वो सब के निचोड़ सार तत्व ये श्रीमद् रामचरित मानस में हे भैया, जेकर आयोजन आपके पावन ग्राम पार रास के पुण्य धरती में होहे, जेमे हमू मन ला जीवन धन्य करे के सौभाग्य प्रदान करे, एकर बर एक घाव अउ आप सबके पौरी में सादर दंडवत प्रणाम। आवन मिले कथा प्रसंग सुंदरकांड दोहा क्रमांक 13। गोस्वामी जी महाराज ला पूछिस, महाराज, श्रीमद् रामचरित मानस में सात कांड के निर्माण करे, अउ ये कांड के नाम ला तेहा सुंदर कांड लिखे हस, कारण का हे? गोस्वामी जी महाराज बड़ा सुंदर बात कही, चौपाई तो चलत है पर दोहा लेत विराम। ये श्रीमद् रामचरित मानस के छह ठन कांड के प्रारंभ मंगलाचरण के बाद दोहा से होथे। पर सुंदर कांड एक अइसन कांड हे दाई हो, जेकर प्रारंभ मंगलाचरण के बाद चौपाई से होथे, जामवंत के बचन सुहाए। कारण सुंदर कांड साधना के कांड हे, और साधना के क्षेत्र में हनुमान जी महाराज निकल चुके हे। जीव के जीवन के तीन यात्रा, जेला भक्ति के यात्रा कथे, तीसरा हे ना? आवन हनुमान जी महाराज हे ते लंका में पहुंचे हे। प्रस्तुत कथा प्रसंग गोस्वामी जी का लिखथे, कपि के बचन सप्रेम सुनी हो राम, उपजा मन विश्वास हो रामा। कपि यानी हनुमान जी महाराज, वचन यानी गोठ, हनुमान जी महाराज के गोठ ला सुन के माता सीता के मन में काय आगे किहिस, उपजा मन विश्वास। ओकर मन में विश्वास जाग गे। काबर माता सीता ल विश्वास नइ रिहिस कि मैं भगवान के कहना ला नइ माने हों, मोर देवर लखन लाल जी के कहना ला नइ माने हों भगवान, तेकर कारण मोर पति से मोर बिछोह होहे। अउ लगथे भगवान हे तेन मोर गलती के सजा के कारण ही आज तक मोला दर्शन नइ देथे। ये माता के मन विचलित हो गे रिहिस। पर हनुमान जी महाराज के वचन ला जब सुनिस त मोला विश्वास हो गे। उपजा मन विश्वास, जाना मन क्रम वचन यह, कृपा सिंधु कर दास। कृपा सिंधु मने राम, कृपा सिंधु याने भगवान। वो जान डरिस कि ये जो है, वो कोन हे? कृपा सिंधु भगवान के दास हे। कइसे जानिस? मन से, वचन से, कर्म से। कोन हा? सीता। हनुमान जी महाराज अइसे का किहिस, जेकर कारण माता सीता के मन में विश्वास उत्पन्न होइस? आवव, इही प्रस्तुत बात, प्रस्तुत कथा प्रसंग के माध्यम से जाने के पहिली हनुमान जी महाराज के पौरी में एक छोटकुन भाव पुष्प अर्पण, तत्पश्चात चर्चा। बोलिए बजरंग बली की जय। पावन तनय संकट हरण मंगल मूरति रूप राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप। बोल बजरंग बली की जय। कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। ये कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। ये कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। ये द्वार तुम्हारे भगत खड़े हैं, द्वार तुम्हारे भगत खड़े हैं, कर दो हनुमान। कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। ये कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। जय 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 हो, जय जय हो, जय हो हनुमान। ये कृपा निधान। जय जय हो, जय जय हो, जय हो हनुमान। ये कृपा अष्ट सिद्धि नव निधि के दाता, हे प्रभु मोला ज्ञान दे, हे प्रभु मोला ज्ञान दे। दीन दुखियों के भाग्य विधाता, हर ले मोरे अज्ञान दे, हर ले मोरे अज्ञान दे। जय हो। अष्ट सिद्धि नव निधि के दाता, हे प्रभु मोला ज्ञान दे, हे प्रभु मोला ज्ञान दे। दीन दुखियों के भाग्य विधाता, हर ले मोरे अज्ञान दे, हर ले मोरे अज्ञान दे। राम दुआरे द्वार खड़े, भगत तुम्हारे द्वार खड़े, दर्शन दो हनुमान। कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। ये कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। जय हो, जय हो, जय हो हनुमान। जय हो, जय हो, जय हो हनुमान। कृपा निधान। पूर्णिमा मंगल के दिन, ये अवतार, हे प्रभु, ये अवतार। सतयुग त्रेता द्वापर कलयुग, महिमा तोरे अपार, हे प्रभु, महिमा तोरे अपार। चैत पूर्णिमा मंगल के दिन, ये अवतार, हे प्रभु, ये अवतार। सतयुग त्रेता द्वापर कलयुग, महिमा तोरे अपार, हे प्रभु, महिमा तोरे अपार। द्वार तुम्हारे भगत खड़े, द्वार तुम्हारे भगत खड़े, दर्शन दो हनुमान। कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। ये कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। ये कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। ये कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। बोलिए हनुमान जी महाराज की। आवव भाई, जतिक झन हमर दाई माई, हमर बहिनी माई, अउ हमर बेटी माई मन बइठे हो, तुमन सबके सब, तुही मन माता पार्वती हो। आदि शक्ति जेहि जग उपजाया, सो अवतर्यो मोरि यह माया। चलो तो भला, अपन अपन बर दंदोर के जय बलाव माता पार्वती मन। अपन अपन। बोलिए पार्वती मैया की। यहाँ तो कई झन सप्लीमेंट्री आगे मितान। हमन कहाँ पार्वती हो सकबो गा? आज अइसे कहा दाई हो, घर दुआर ला छोड़ के, माया से नाता तोड़ के, परमात्मा के चरण में मन ला जोड़ के कर बइठे हो श्रद्धा के साथ। तुमन सबके सब माता पार्वती हो। अउ हमर ये सियान मन बइठे, भइया मन, ये मन सबके सब अवघड़ दानी भगवान शंकर हे। चलो तो भला भोलेनाथ मन अपन अपन बर तहूं मन जय बला। अउ आत्मा ल परमात्मा में लगा। बोल शंकर भगवान की। या भोलेनाथ मन घलो कमजोर पड़े ल धर लिस का। आवा। ज्ञान के घाट में भूत भावन भगवान भोलेनाथ माता पार्वती ला बतावत हे, पार्वती, माता सीता हे तेन अशोक वाटिका के बिल्कुल नीचे में बइठे हे दाई। अउ रोज दिन अशोक वाटिका ला निवेदन करत हे, कथे, हे अशोक, तोर नाम अशोक हे, अ मने नहीं अउ शोक याने दुख, पर मोर अभागिन ल दे, तोर नीचे में बइठे के बाद भी आज मैं दुख से ग्रसित हूं। अरे तोर नाम ल तो ते सार्थक कर। जीव बिना देह, नदी बिना वारी, तैसे ही नाथ पुरुष बिनु नारी। हे भगवान, अग्नि के वर्षा होती समय में जल के मर जाता भगवान। अइसे कहिके माता सीता हे तेन दाई अपन चरण में अपन नजर ल रखे हे, मन ल लगा हे, अउ भगवान ल गुहार लगात हे। ओतकी बेर हनुमान जी महाराज रहय तेन, कपि कर हृदय विचार, दीन्ह मुद्रिका डारि तब, जनु अशोक अंगार, दीन्ह हरष उठि कर गहे। भगवान मुद्रिका दे रिहिस, ओला गिरइस। अउ जइसे ही वो मुद्रिका ला माता सीता के हाथ में पड़िस ना, माता सीता कथे, आज मोर पुकार ला भगवान सुन लिस। पति के बिना नारी के जीवन में कोई गति नहीं हे भगवान। अब मोर जीवन लीला हे, तेन समाप्त हो जाही। अइसे कहिके माता जब अपन आँखी ल खोल के देखिस, त वो मुद्रिका रहा। अउ वो स्वर्ण मुद्रिका ला जब देखिस दाई ह, तो दाई ला थोड़ा देर के लिए संशय हो, हे ना, काबर रावण कइसने मायावी हे, अउ लंका का ये माया के नगरी हो न हो। तब रामचंद्र गुण बरनय लागा, अउ सुनतहि सीता कर दुख भागा। हनुमान जी महाराज हे तेन भगवान रामचंद्र जी के गुण के वर्णन करिस। तब का होइस? माता सीता के दुख हे तेन भागी। श्रवणामृत जेहि कथा सुहाई, कही सो प्रगट होत किन भाई। अरे भगवान के इतना सुंदर कथा सुनाने वाला, ते दिखस काबर नहीं? ते सामने में काबर नहीं आय? कोन अस भैया? मोला दर्शन तो दे। हनुमान जी महाराज कथे, दाई, कथा भगवान के अच्छा हे, पर कथा कहने वाला कबे त पूरा पूरा बंदर हे। भगवान के कथा सुंदर हे, लेकिन भगवान के जे कथा ला कहाथे न, वो कइसन हे कि बंदर हे। हनुमान जी महाराज बिल्कुल सामने में आहे, अपन परिचय बतावत हे, रामदूत मैं मातु जानकी और सत्य शपथ करुणा निधान की। माता सीता ल विश्वास नहीं होत रहिस, काबर माया के नगरी, अउ माया के नगरी में कुछ भी हो सकथे। तब हनुमान जी महाराज हे बतइस का, रामदूत मैं मातु जानकी, अउ सत्य शपथ करुणा निधान की। हनुमान जी महाराज कथे, माँ, मैं राम के दूत हूँ, माँ जानकी, अउ एला मैं बना के नहीं कहत हंव, लबारी धंधा नहीं करत हंव, तब सत्य शपथ करुणा निधान की। अइसे कहि के जब हनुमान जी महाराज कहे हे, कपि के बचन सप्रेम सुनी, उपजा मन विश्वास। काबर? भगवान राम हा माता सीता ला जानकी कहि के संबोधित करे दाई हो, एक कोड वर्ड हे। हाँ। अउ माता सीता हा राम ला करुणा निधान कहय। हर पति और पत्नी के बीच में अइसे गुप्त कोई चीज रथे, तेला ओमन दुए झन जानथे, तीसरा हा नहीं। हाँ? हर गृहस्थी के जीवन में होथे दाई हो, हर पति और पत्नी के जीवन में होथे, जेला ओमन दुए झन जानथे, तीसरा नहीं जाने। हाँ? वइसने माता सीता और भगवान राम के बीच में रिहिस हे। माता सीता भगवान राम ला कोड वर्ड में करुणा निधान कहय, ये गुप्त बात हे ना, दूसरा नहीं जाने। और भगवान राम हे तेन माता सीता ला जानकी कहय। हनुमान जी महाराज जइसे ही ये शब्द के प्रयोग करिस, माता सीता जान डरिस कि हाँ, ये मोर स्वामी के दूत हे। काबर? मैं जानकी हूँ, वो करुणा निधान हे, ओला मैं जानथों, अउ मैं जानकी हूँ, ओला करुणा निधान जानथे, तीसरा नहीं जाने। अगर ये तीसरा पर्सन कहाथे, मतलब ये जरूर मोर स्वामी के, मोर पति देव के दूत हे। आज दाई ओतका ला सुनिस, ओकर मन में विश्वास हो गे। यह मुद्रिका मातु मैं आनी, अउ दीन्हि राम तुम कहाँ सहि दानी। अउ ये मुद्रिका ला नहीं लाने हों दाई, भगवान मोला दे हे। ओ किहिस कि हनुमान, जब जानकी विश्वास नहीं करही, ये मुद्रिका ला दे देबे, अउ जइसे ही ये मुद्रिका ला देखही, तहन सीता हे तेन समझ जही। अउ ये मुद्रिका का हे, आप सब जानत हो, हे नहीं? पिय हिय कर सिय जान निहारी, हे ना? जब गंगा नदी ला पार करिस, अउ गंगा नदी ला पार करे के बाद भगवान ला केंवट ला दे बर कहीं नहीं रिहिस हे दाई हो। ओतका बेर माता सीता इही मुद्रिका ला उतार के भगवान राम ला दे रिहिस हे। अउ जेला भगवान राम हे तेन कोन ला देवत रिहिस हे? केंवट ला। त केंवट का किहिस हे? प्रभु, ये मुद्रिका ला मैं धारण नहीं कर सकों, काबर? राम नाम मुद्रिका मनोहर। ये तोर मुद्रिका कइसन हे नहीं? तो ये राम नाम महामंत्र से जड़ित हे, जेला कोई साधारण आदमी धारण नहीं कर सके। एकर बर जप, तप, साधना, योग करे बर लागही महाराज। अउ मैं साधारण गृहस्थी आदमी हों, मोर नान नान लइका हे, मोर पत्नी हे, ओला चलाना हे, अउ तोर ध्यान में मैं लगे रहूं, कहां बनही भगवान, हे ना? बड़ा भारी साधना करे बर लगही। अइसे केंवट नहीं कहे रिहिस हे वो। तब भगवान वो मुद्रिका ला धरे रिहिस हे दाई। आज उही मुद्रिका ला धरा के हनुमान जी महाराज ला भेजिस। हनुमान जी महाराज हे तेन किहिस, राम दूत मैं मातु जानकी और सत्य शपथ करुणा निधान। मैं परमात्मा राम के दूत हों दाई, एला मैं लबारी नहीं मारत हों। तब मैं परमात्मा के सौगंध खा के कहत हों, करुणा निधान के। अइसे कहि के जब किहिस, आज दाई ला पूर्ण विश्वास हो गे। काबर भगवान राम और माँ जानकी के बीच में कोड वर्ड रिहिस, करुणा निधान और जानकी। कपि के बचन सप्रेम सुनी, उपजा मन विश्वास। आज दाई के मन में विश्वास जागिस अउ वो जान डरिस मन से, वचन से, कर्म से कि ये मोर कृपा सिंधु परमात्मा राम के दास हे, समझ गे। अउ मंच में समय में संकेत मिल चुके हे। आवन एक अंतिम भजन के साथ आपके पावन श्री चरण से विदा चाहबो। बोले राजा रामचंद्र की जय। चलती चाकी देख के, अजि जिया कबीरा रोय। अउ दो पाटन के बीच में साबुत बचा न कोय। चलती चाकी देख के जिया कबीरा रोय, अउ दो पाटन के बीच में साबुत बचा ना। दाई हो, ए संसार चक्की हे, चक्की मने जांता, अउ जांता में के ठन पथरा रथे दाई हो? दू ठन। अउ दोनों पथरा ला संयोजित करके रखे बर ओमे का लगे रथे? लोहा के खीला। समझ आथे ना? अउ दाई मन सब जानथो, जब जांता में गहूं ला पीसे बर तुमन डारथो, त जे गहूं के दाना कोनो खीला म चटक गे, त वो पिसाथे वो? नी पिसाय। संसार चक्की हे, अउ वो परमात्मा जे संसार ला धारण करे हे, वो हरे खीला। अउ गेहूं के दाना कहत रहों, त वो दाना आप अउ हम। पुनरपि जन्मम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम। अगर आवागमन के चक्कर से मुक्त होना है सज्जनों, परमात्मा रूपी खीला में चटक जाओ, आश्रय बना लो, तब ये जीवन के धन्यता है। तेकर सेती संत मन किहिन का, पिंजरा के मैना रे, हरि नाम के लगन लगा ले। पिंजरा के मैना रे, पिंजरा के मैना रे, हरि नाम के लगन लगा ले। पिंजरा के मैना रे, प्रभु राम के लगन लगा ले। पिंजरा के मैना रे, हरि नाम के लगन लगा ले। हरि नाम के लगन लगा ले, प्रभु राम के लगन लगा ले। हरि नाम के लगन लगा ले, प्रभु राम के लगन लगा ले। पिंजरा के मैना रे, हरि नाम के लगन लगा ले। पिंजरा के मैना रे, हरि नाम के लगन लगा ले। ओ प्रभु राम के लगन लगा ले, हे सिया राम के लगन लगा ले। ये दुनिया मतलब के साथी, झूठा जग संसार हे। राम चरण मा मन लगा ले, जीवन के आधार हे। राम चरण मा मन लगा ले, जीवन के आधार हे। ये दुनिया मतलब के झूठ जग संसार हे। राम चरण मा मन लगा ले, जीवन के आधार। ओ हरि चरण मा मन लगा ले, जीवन के आधार हे। बाप चिन्हे ना भैया, और सबसे बड़ा रुपया। ए दुनिया में बिना मतलब के कोनो आदमी काकरो से प्रेम नहीं करे। धोखा में मत रहना। स्वारथ लागि करहिं सब प्रीति, और सुर नर मुनि सब कियहि रीति। काबर? ये दुनिया मतलब के साथी, झूठ जग संसार हे। राम चरण मा मन लगा ले, जीवन के आधार। ओ हरि चरण मा मन लगा ले, जीवन के आधार। कबीर साहेब बड़ा सुंदर बात कहे हे दाई हो का, नौ द्वारे का पिंजरा, तामे पंछी पौन, रहन को अचरज है भैया, पर निकसे को कहे कौन। पिंजरा का हे? शरीर ही पिंजरा हे। मैना का हे? शरीर में जेन प्राण हे, इही मैना हे। कतका बेर शरीर ले निकल जाही, तेकर कोई ठिकाना नहीं। क्षण भंगुर जीवन की कलियां, कल प्रातः काल खिली न खिली, हरि नाम का लगन लगा रे मनवा, फिरंत समय मिली। दाई हो, आप और हम सब बैठ के सुंदर भगवान के कथा सुनत हन, पता नहीं रात भर में का हो जाही, एकर कोई ठिकाना नहीं है। इसलिए परमात्मा के नाम ला मुख से लो और सुंदर ताली बजाते हुए, राम नाम सुंदर करताली, संशय विहग उड़ावनहारी, और जीवन की गति बनाओ। चलो, अपन अपन बर नाम संकीर्तन करना है, हमर मन बर नहीं भाई, और जीवन की गति बनाओ। चलिए, और कहना है का, सिया राम, सिया राम कहना रे भाई हो। बोलिए, ए, सिया राम, सिया राम कहना हो। अपन अपन। सिया राम, सिया राम कहना हो। सिया राम, सिया राम। ए सिया राम, सिया राम कहना रे भाई मोर। सिया राम, सिया राम। ये सिया राम, सिया राम कहना रे। सिया राम, सिया राम कहना रे। सिया राम, सिया राम कहना रे भाई मोर। सिया राम, सिया राम कहना रे। सिया राम, सिया राम कहना रे। सिया राम, सिया राम कहना रे भाई मोर। जय हो। हृदय म सुमर ले सिया राम, हृदय म सुमर ले सिया राम, जाए के बेरा आवाही रा। हृदय म सुमर ले सिया राम, जाए के बेरा आवाही रा। दाई हो, आदमी दुनिया में जन्म धरे हे, कोई चीज लेके नहीं आए हे। और मरही तभो कोई चीज ला धर के नहीं आए, याद रखना। अगर ये दुनिया से कोई चीज ला ते धर के जाबे तो केवल भगवान के भजन और जीवन में किए हुए सत्कर्म। मैं आँखी में देखे हों दाई, तेला गोठियाथों मैं। हमर गांव में एक दिन एक नौजवान बहिनी मरिस, और नौजवान बहिनी भरे जवानी में जब मरिस, तो मोरो श्रीमती हे तेन कहाय, अउ गांव के अउ अन्य नारी मन कहाय, बिचारी खुशकिस्मत हे जी। काबर? सुहाग ला धर के गे हे, सुहागिन मरे हे, ओला विधवा जीवन देखे के मिले हे, अइसे कहाय। महूं केहेंव हो सकथे ये नारी मन के सौभाग्य होही। अब मैं ओकर काठी में सुहागिन मरे हे कहिके 16 सिंगार करिस ओ बहिनी के। 16 सिंगार करे के बाद बांस के चैली में लेटइस। राम नाम सत्य है, सबका यही गत्य है, कहत शमशान घाट में लेगे। अउ लेगे के बाद ओकर कान में जतका सोन के खिनवा रहय, तेला झिक कुदक के निकालत हे। नाक के फुल्ली निकालिस, कमर के करधन, पाँव के पैरी, हाथ के ऐंठी। जब मैं देखेंव दाई, मोर आँखी ले आंसू निकल गे। दुनिया कितना लबरा हे। सुहाग ला धर के गे हे बिचारी हा, एकर ले भागवानी कोई नइ हे कहत हे। जिंदगी भर के सोना, जे चांदी, जे जमीन, जे जायदाद कमाइस, ओकर पुरतन नइ हे आदमी ह। पूरा झिक कुदक के निकाल दिस। एक भैया मरिस, ओकर कनिहा में सरहा रेशम रहय, तेला टोर के निकालिस। कथों भगवान, आदमी जिंदगी भर मोर घर, मोर दुआर, मोर खेत, मोर खार की दादागिरी करथे, पर मरे के बाद आदमी के औकात सरहा रेशम के अतका नइ हे। दाई हो, मैं वो दिन जानेंव कि वास्तव में दुनिया से जब जीव जाथे, तो जीवन में किए हुए संकीर्तन और सत्कर्म ही जाथे, मोर दाई हो। भाव कुभाव अनख आलसहूँ, नाम जपत मंगल दिशि दसहूँ। अपन अपन बर सब जपो, जाए के बेरा काम आही ना, जाए के बेरा काम आही ना, जाए के बेरा काम आही हो, जाए के बेरा। जय हो। जय जय मा सुमर ले सिया राम, जय जय मा सुमर ले सिया राम, जाए के बेरा काम। ये जय जय मा सुमर ले सिया राम, जाए के बेरा काम। ये जय जय मा सुमर ले सिया राम, जाए के बेरा काम। जय जय मा सुमर ले सिया राम, जाए के बेरा काम। जय जय मा सुमर ले सिया राम, जाए के बेरा काम। जय जय मा सुमर ले सिया राम, जाए के बेरा काम। हाँ।